चल, चालू कर। अरे यार, कैसे चालू कर रहे हो? अरे यार, क्या वो? अरे, कहना क्या चाहते हो? तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। स्वागत है। और आज मैं आप मन ला दिखाना चाहत हूँ पताल चटनी। तो पताल चटनी कैसे पीसे, ये मोर दाई ह बताही। अच्छा, हमको सिखा रिया है। तो आओ जल्दी फटाफट, जल्दी आओ, जल्दी आओ। कैमरा। तो चलिए शुरू करते हैं। संगवारी हो, मोर दाई ह टमाटर के चटनी डाल चुके, टमाटर ला डाल चुके। और ये सिलरोड़ा फटाफट चलत हे, अतना स्पीड में तो कोई नहीं चलाए। नमक ला डाले। हाँ, मोर दाई ह नमक ला भी डाल चुके हे। और आप मन ला दिखाना चाहत हूँ, हमर जो कैमरामैन है तारन साहू, वो जबरदस्त फोकस बनाए हुए है। तो टमाटर डाल देखना ना भाई। तो संगवारी हो, ये मोर दाई ह का का डाले, का का डाले दाई? धनिया, लहसुन। हाँ, धनिया, लहसुन और टमाटर। मिर्ची, नमक। मिर्ची, नमक। अउ हो गे? हो गे अरे, अउ का? ये ताबड़तोड़ चटनी जो है, प्रोसीजर है, चालू हो चुके है। और आप मन ला मैं बताना चाहूँ, एकर जो कीमत है, वो करोड़ों में, लाखों में, अरबों में, अमेरिकन डॉलर में ही बिकथे ज्यादातर ये है। नहीं, झूठ बोल रहा है। हम एला ऑनलाइन सुविधा भी है हमारे पास। जो तारन भाई है, वो हम ये टमाटर ला की चटनी ला पहुँचाए बर जाथे टिफिन में सुबह सुबह ले। और एकर जो चटनी की शुरुआत रहिसे, वो बहुत हमर जो पूर्वज रहिसे, जेकर मन कर, जेकर घर टमाटर अधिक मात्रा में, ज्यादातर लोधी मन ह, है ना? तो बुरा मत मानो बेटा, लोधी मन ह। हमर दाई खदखदा के हाँसत हे संगवारी हो। टमाटर में स्वाद रहने वाला है, ये मतलब पता है, लेकिन ये जो कैमरामैन है, वो लेदरा टमाटर को फोकस नहीं कर, टमाटर ऊपर फोकस नहीं करत है, है ना? तो ये है टमाटर। तो आप मन ला बता देथों संगवारी हो, जो ये जो टमाटर के चटनी बनने वाला है, वो टोटल के टमाटर के दाई? पाँच। हाँ, पाँच टमाटर के और मिर्ची चार। हाँ, मिर्ची चार, है ना, और लहसुन दो तीन ठो है। तो एकर से ना जो चटपटा है, बहुत जबरदस्त लगने वाला है। और एला जो चटनी खाने वाला है, वो छोटू तारन भाई है ना, जो भूख के कारण अभी तलमला गए हैं, है ना। शाबाश बेटा। तो आप मन ला एक चीज बताना चाहता हूँ, ये टमाटर की चटनी वैसे स्वाद में बहुत जबरदस्त लगती है। और एला तो पताल के चटनी भी कहिथे। वो गाकर रोटी संग खाबे, ज्यादा मजा आथे। वो चटनी है, वो लास्ट स्टेज में आ चुके हैं। तो आप मन ला एक चीज बताना चाहूँ, ये जो चटनी के स्वाद है ना, बहुत जबरदस्त लगने वाला है। काबर कि ये जो चटनी जो पीसत है ना, मोर दाई ओला के साल के, 40 साल के एक्सपीरियंस हो, करीबन वो 6 साल के रही, तब से अपन घर में सील लोढ़ा में चटनी। और 6 साल से मंजन घलो घसत है ना दाई? हाँ, और साथ में ना ये एकर प्रोटीन जो प्रोडक्ट है मंजन, वो ना बहुत जबरदस्त रहने वाला है। एमे नहीं वो, मतलब जो हाथ तंदुरुस्ती के ओकर राज। राज है वो। तेहा घसथस नहीं वो मंजन हो, 6 के साल के उम्र के घसथस ना? कौन सा छाप हरे? हाँ, शेर छाप हरे, शेर छाप हरे, दाई के जो मंजन है वो शेर छाप हरे, है ना? पहली कौन सिखाइस तोला वो? कोई नहीं सिखाइस रे। तब वो तो दाई नहीं सिखाइस, तो दाई नहीं घसत रहिस? कोई नहीं घसे, वो हमर दीदी घसत रहिस, सिवनी वाले है। हाँ। तो एक महीना बर लइका राखे बर भेजिस तने वो। हाँ, एकर जो मंजन के राज है ना, ओकर दीदी हरे। मंजन नहीं घसना चाहिए भाई, वो ये जो चटनी है वो लगातार पीसना चालू हो गया। वो आप मतलब ये जो चटनी है, रुक रे बेटा, अबे कटोरी तो नहीं मिला। भूल के था रे। देख ना, वो भुइयां म गंवा के तिल डार देस का? नहीं डारे हूँ। ये ले, ये ले, ये ले, ये ले धर। गड्ढा वाले लाके भी। नहीं तो ये हवे चटनी है, जो ए साइड हवे वो पिसा चुके, वो फाइनल डिसीजन है हमार, वो चटनी वाले के। वो डिसीजन चलही, दाई के डिसीजन चलही जी। दाई के भी डिसीजन है, वो तो जो फाइनल है ना, जो ए डहान के चटनी है वो बचे है ना। तो माँ के जो स्पीड है वो 90 की स्पीड से चलत हे अभी, काबर अभी जो शाम के समय हो गए है, है ना, तो 90 की स्पीड से ही चलत होगा, सील लोढ़ा जो स्पीड है, है ना? तो आप मन देख अउ हमन ला भूख घलो बिकट जोर से लगत हे, तेकर पाय के। हाँ, ये जो खबड़ा जो कैमरामैन बोल सकते हो, वो हम अचानक से अपन ख्वाहिश ले रखिस भाई कि मोला चटनी खाना है करके। वो में माँ भी थरथरा गे कि कहाँ लाओ चटनी, कहाँ लाओ चटनी। कहाँ तो ना अचानक से पीसो, पीसो। हाँ, मैं बताऊँ दाई, चलो फट से चारों झन मिल के बैठन, सिल लोढ़ा पीसन के, है ना? तो एमे हंसे वाले बात नहीं है ना। तो हमर जो है चटनी फाइनल। संगवारी हो, आप मन कमेंट में बताहू, काकर काकर दाई, मतलब माँ हा, ऐसे अचानक से ख्वाहिश, मतलब फरमाइश करथो, त कैसे पूरा करथे कि नहीं करे तेला, है नी? काबर माँ मन होथेच का ओतेक स्पेशल। देखो भाई, ये जो कैमरामैन है ना, जितना पेमेंट मिलाथे उतना ही बोला करो। मैं क्या करूँ फिर, जॉब छोड़ दूँ? हम एक्स्ट्रा पेमेंट नहीं देंगे भाई आपको। तो हमर चटनी हो चुके हे तैयार फाइनली। और ये जो चटनी है वो हा कई कई करोड़ के है ना, हमन बोले जाए तो कई करोड़ के। अभी तुरंत ही तो आप मन हा ऑनलाइन एकर डिलीवरी कर सकते हो, एकर डिलीवरी नहीं जी, ऑनलाइन बुकिंग। हाँ, ऑनलाइन बुकिंग काट देंगे। ऑनलाइन बुकिंग। और एला जो पहुँचाथे वो तारन भाई है, तारन भाई। चलो ठीक है संगवारी हो, तो हमर चटनी जो है वो तैयार हो चुके हे। और हमर दाई रहा नहीं जाता। बहुत चुचुर रथे भाई, है ना। एला तो आप मन ला खाना है तो कमेंट में बताहू और लाइक करहू वीडियो ला, सब्सक्राइब करहू। काबर यार तुमन लाइक वाइक तो ठोको नहीं और सब्सक्राइब तो करो नहीं, तो एमे मजा नहीं।